मैं का पूरा छत्तीसगढ़ दुखी हो जाही, काबर कि जरूर, का ओपिनियन में आप अभी पहली देथों मैं आवेदन, फिर करथों मैं निवेदन, और तभो बात नहीं बने तो कर। सुने सर, आप लड़की के साथ शादी बना हैंडसम खूबसूरती के राज का है। भाई, जय जोहार, राम राम, आप सब झन ले एकदम मस्त हो भाई। अच्छा, हाँ। बहुत हंसा था। खुशी तो हमेशा हंसते रहते हो, वैसे ज्यादा हंसने से जीएसटी लग गया। नहीं। वो तो यार, ये चिरक सर कि जादू का बोला? अब एकर बारे में का बोलूं भाई, हम तो निशब्द हो गए हैं, काबर कि पब्लिक के जो रिस्पॉन्स है, पब्लिक मन ह जतका मया देथे फिल्म ला, उम्मीद तो रहिस हे कि जो हिसाब से फिल्म बने, अतना मया मिली, लेकिन उम्मीद से कई गुना ज्यादा मया मिलत हे। तो वो चीज देख के, सुन के, पब्लिक के मया ला देख के बहुत खुशी होथे। यही तो ये टाइम जेकर बर हमन मेहनत करथन, जेकर बर एक्टर बने हन, पब्लिक के मया पाए बर। मोर भैया भुइयां 3 के लिए सर आप मन कितना ज्यादा प्रिपेयर करे हो? वैसे तो नहीं, प्रिपरेशन तो सच बताऊं, सतीश सर के फिल्म में हमन ज्यादा प्रिपरेशन करके नहीं जावन, काबर कि सर कहते कि आप सिर्फ डायलॉग याद रखो, करना का है मैं बताऊं, ठीक है। थोड़ा बहुत हमन अपन तरीका से इम्प्रोवाइज करे के कोशिश करथन, बट 90%, 99% सतीश सर ही बताते कि का चीज ला कैसे करना है। अच्छा, मोर भैया भुइयां 2 या फिर 3 सर जब आप मन ला ऑफर आई तो एक्साइटेड कैसे रहिसे? पहली जब मोर भैया भुइयां 2 का आई ऑफर था। 2 बर जब आइस मोला ऑफर, तब मैं, मोला याद है, मैं उड़ीसा में रहे हूँ, अपन एक गाना शूट करत रहे हूँ। और छैया भुइयां यार आइकॉनिक फिल्म है, और एकर पार्ट होना, एकर बर जब फोन आइस ना, तो खुशी के तो ठिकाना नहीं रहिसे। और आज भी यकीन नहीं होए कि वो फिल्म के मैं एक हिस्सा हूँ, एक पार्ट हूँ, 2 के भी, अब तो 3 के भी हिस्सा हो गया हूँ। तो ओकर बर आप सबको झन ला, जतका आपके दर्शक है, आप मन मीडिया वाला भाई बंधु मन, भगवान ला, मोर माँ पापा ला हमेशा से मैं धन्यवाद दूंगा। अच्छा सर, मोर छैया भुइयां 1 जब रिलीज होइस रहिसे तो कै साल के रहे हो आप? अरे ब्रो, छान पूछना यार, छोटा काय, छोटे थे हम, नानी चीज। कभी सोचे हैं आप मन मोर छैया भुइयां 2 के पार्ट या 3 के पार्ट ऐसे के? नहीं, नहीं, कभी जीवन में नहीं सोचे रहा भाई, ऐसे कुछ हो। इंडस्ट्री में आप मन एल्बम के स्टार बने ला रहे या फिल्म के स्टार बने ला रहे? मैं भाई, मैं सच बताऊं, मैं ऐसे कोई स्टार बनना है या कुछ बनना है करके नहीं आ रहे हूँ। मैं बस ये सोच के आ रहे हूँ कि मोला ये सब चीज पसंद है, डांस करना, एक्टिंग करना, बस मोला करते रहो, चाहे वो फिल्म के माध्यम से हो या म्यूजिक वीडियो एल्बम के माध्यम से, वो होवत है तो खुशी हो बात है। आने वाले समय में सर, वो का आप मन रखा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के लिए? फिल्म इंडस्ट्री के लिए मैं कौन हूँ, तो मैं तो नानचिन लइका हूँ इंडस्ट्री के सामने कुछ करे बर। अच्छा। लेकिन कोशिश करूँ कि अपन काम के थ्रू अपन मोला थोड़ा बहुत जतका भी नॉलेज जानकारी है कि मैं अच्छा अच्छा फिल्म करत रहूँ। और ओमे एक आगामी फिल्म हमर 4 जुलाई को आवत है, मैं राजा तैं मोर रानी। तो छैया भुइयां से जब आप फ्री हो जाओ तो वो फिल्म जरूर देखना 4 जुलाई को। लेकिन सर, आप मन के एक्टिंग के सर इतना तारीफ करत है पब्लिक में, जेकर कोई सीमा नहीं ना। खैर, आप मन तो बाहर में, हम जब कवरेज करत रहे सिनेमा घर के अंदर, इतना ज्यादा सीटी ताली बजावत रहिन हे, बहुत ही ज्यादा एकदम। वही तो कहा था ना, यही मया प्यार दुलार बर तो यार हमन पर्सनली मैं ये एकरे बर शायद ये इंडस्ट्री में काम करत हूँ, काबर कि ये हमन बहुत लकी है, शायद पिछले जन्म में कुछ अच्छा काम करे रहे हैं कि लोगन इतना प्यार देवत है। और प्यार के साथ साथ एक जिम्मेदारी भी, जिम्मेदारी बरोबर लेथों मैं यहाँ कि कोशिश करूँ कि वो मतलब कभी निराश ना करो, वैसने अच्छे से ये फिल्म पिक्चर के सर आइकॉनिक सॉन्ग जो दारू में चढ़ा है, ओकर बारे में बताओ, आप कितना प्रिपेयर करे ओकर लिए? ओकर बर तो ज्यादा प्रिपरेशन नहीं करे हन, काबर कि हमन ला पीना खाना नहीं रहिस हे, हमन ला एक्टिंग करना रहिस हे। अच्छा। और वो गाना बहुत अच्छा है। अब वो गाना के मतलब ही होथे कि भैया दारू नहीं चढ़े तोर गली में आथों, मतलब अच्छा। दारू इम्पोर्टेंट नहीं है, आपके मयारू की आंखी इम्पोर्टेंट है, आपके मयारू के नशा सबले बड़े नशा है, दारू के नशा से। लेकिन थोड़ा गा दो सर। अरे भाई, सुनील भैया गवाओ, मोर आवाज एकदम गंदा है। मैं फिर एक्टिंग कर लेता हूँ, आप गवाओ सुनील भैया से बोला। सर, सुनेन सर, अभी सतीश जैन फिल्म इंडस्ट्री 1-2 साल में काम कर रहा है, ओकर बाद में मोर उत्तराधिकारी मन काम करे, ऐसे कहा, एकर बारे में आप मन के का कहना है? मैं तो ये बारे में अभी तक सुने नहीं हूँ, अगर सर नहीं सर, अभी इंटरव्यू वायरल होवत हे। अच्छा, नहीं, अगर सर ये बोले तो फिर मैं का पूरा छत्तीसगढ़ दुखी हो जाही, काबर कि जो सतीश सर है, इंडस्ट्री ला दे हे अउ करत आवत हे इंडस्ट्री बर। मोला नहीं लगे ओकर असन कोनो कर पाही। हाँ, सर से अच्छा कर सकत हे, सर से बुरा कर सकत हे, लेकिन जो सर करते हुए आत हे, वैसने मोला नहीं लगे कि कोनो कर पाही। तो मैं तो चाहूँ कि सर जीवन भर जतका, एक तो जिए हजारों साल और हजारों साल तक छत्तीसगढ़ी फिल्म बनाते रहे। अच्छा सर, सुने सर, आप लड़की के साथ शादी भा? नहीं, सुने रहे, 1-2 साल आप कुछ सुने? नहीं, ऐसे कुछ नहीं है भाई, शादी वादी बर अब वो माँ पापा के फैसला है, मोर फैसला नो है, माँ पापा जहाँ बोली जब बोली कर लेबो यार। अच्छा सर, माँ पापा जब आप मन बात करते तो आपका भी कुछ दुकान भी है जो आप मन हाथ बढ़ाता ये हर जगह पूछते बोले ये सवाल ला। शिक्षा दीक्षा की बात करूँ, उस तरह का है आपकी? शिक्षा दीक्षा में, मैं यहाँ 12th तक तो रायपुर छत्तीसगढ़ में ही पढ़े हूँ, ओकर बाद मैं मुंबई से फॉरेन ट्रेड और बीकॉम के कोर्स करे हूँ। अच्छा, सोशल मीडिया में सर अभी आप मन के प्रति का का कमेंट आवत जब अपन पोस्टर वोस्टर डालता था? सोशल मीडिया में तो बहुत एक्साइटमेंट रहथे भाई, ओमन हमेशा से प्यार देवत आत हे, चाहे मैं जब से एल्बम करत रहे हूँ, ओकर वही टाइम से प्यार देवत आत हे। अब ऐसे लगत हे कि प्यार लोगन के मोर प्रति बढ़त हे, तो वो देख के खुशी होथे। अच्छा, लड़की मन के कतेक कमेंट आथे या फिर मैसेज आथे? सबो के आथे, लड़की के भी आथे, लड़का मन के भी आथे, सबो झन के आथे। रिप्लाई देथव कि नहीं देवव, तेला बता। मैं करता हूँ रिप्लाई, मैं जतका हो सके कोशिश करता हूँ, काबर का है ना, बहुत मैसेज आथे। अच्छा। तो मैं कोशिश करता हूँ कि जतका झन ला हो सके रिप्लाई दे सकूँ, और कभी-कभी बहुत सारा झन के छूट जाथे, तो ओ मन ला आपके चैनल के माध्यम से यही मैं सॉरी बोलत हूँ, जेकर जेकर रिप्लाई नहीं दे पाऊँ। सर, आपके चाहने वाला मन जो है, आप देख के बोलत हे कि हमर आने वाले दौर के जो है सुपरस्टार मिल गया, और आप मन के जो फिल्म है, ओमा मतलब आप मन ला अनुज शर्मा के मतलब कंपेयर करथे कि हाँ, अनुज शर्मा के बाद जो अगले हीरो है, वो हमारे दीपक साहू। सबसे पहली बात तो अनुज भैया काकर नाम ले लो अपन, मतलब अनुज भैया सन तो भाई कोई नहीं कर सके इंडस्ट्री में, वो अलग ही लेवल के आदमी है। अब जहाँ तक रही मोर बात, अब मोला पब्लिक स्टार बनाए, सुपरस्टार बनाए, वो तो ओकर मन के मया है, प्यार है यार, ये देवत है। बस मोला मया और प्यार देवत रहे। अब स्टार सुपरस्टार तो नहीं पता मोला, लेकिन जो प्यार मिलत है, मैं बहुत खुश हूँ। बस वही देवत रहे पब्लिक। सर, मोर छइहां भुइयां के जब से आप मन संगति करे हो, तो सोशल मीडिया में कतना आप मन के फॉलोअर बढ़े, एकर बारे में बताओ आप। फॉलोअर काफी बढ़े भाई, एकदम गिनती तो करे नहीं हूँ मैं, मतलब लाख 1.5 लाख के आसपास बढ़िस होही ओकर बाद में। ऐसे का? सर, जब आप मन के एक्टिंग में देखा ना, हमारा अंदर जोश आ जाता है एकदम, जो आप मन जो करता ना, मंत्री वंत्री जो भी करता, इतना ज्यादा अंदर से कहाँ से फीलिंग आता, कोई चीज याद करता या फिर वो करेक्टर में घुसे के लिए का करता? नहीं यार, देखो, कोई भी कैरेक्टर ला पढ़थों, जब मैं यहाँ स्क्रिप्ट ला पढ़थों, तो धीरे डायरेक्टर सर से मैं डिस्कस करथों कि का चाहथे वो कैरेक्टर मा, बस खो जाथों, मैं घुस जाथों, बस अतकी करथों भाई, ज्यादा तो प्रिपेयर मैं करबे नहीं करों, बस अतने में ही जो निकल के आवत है, आप सब झन ला पसंद आथे, ये बात की बहुत खुशी है मोला। सर, आप मन इतना ज्यादा हैंडसम हो, आप मन के हैंडसम खूबसूरती के राज का है? भाई, मैं हैंडसम खूबसूरत नहीं हूँ, मैं इतने अलवा जलवा छत्तीसगढ़िया आदमी हूँ। और आप मन ये उपाधि देते हो हैंडसम, खूबसूरत, सुपरस्टार, ये आप मन के पूरा पब्लिक के मया है। बट मैं तो आज भी अपन आप ला नॉर्मल से छत्तीसगढ़िया आदमी मानता हूँ, जो एक कलाकारी करत है, एक्टिंग करत है, वो अपन जिंदगी ला मस्त जियत है। का साबुन बनाता है? का साबुन बनाता है? भाई, वही साबुन में नहाता हूँ, जो मैं आप मन 10 रुपए वाले साबुन में। वही नहाता हूँ भाई, मैं कुछ एक्स्ट्रा स्पेशल साबुन में नहीं नहाऊँ मैं, यहाँ नॉर्मल। सर, आने वाला है एक फिल्म लुभावा। अच्छा, अच्छा, हाँ। झन लुभावा। का वो फिल्म में आप मन दिख अभी तक मुझे नहीं पता है भाई एकर बारे में। देखो, ये लेकिन वो पिक्चर में दिखा है। नहीं, हाँ, वो फिल्म में दिखा के कि झन भूलो माँ बाप ला 2 बनने वाला है, बट मोला सच में नहीं पता, काबर कि ये फैसला जो होथे, वो हमारे सर के फैसला होथे, सतीश सर, या कोई भी फिल्म एक डायरेक्टर के होथे सबले पहली, तो डायरेक्टर सर के फैसला होथे कि ओला कौन ला कास्ट करना है। तो मोला तो अभी तक ऐसे कुछ बोले नहीं है, और वही तो मैं बिल्कुल पार्ट बनना चाहूँ, कौन पार्ट नहीं बनना चाहिए वो आइकॉनिक पिक्चर के। लेकिन ओकर ले पहले मोर फिल्म आवत है, मैं राजा तैं मोर रानी, 4 जुलाई को। वाह, वाह। छइयां भुइयां 3 तो आप मन बहुत मया देवत हो, तो 4 जुलाई को मैं राजा तैं मोर रानी ला आप मन आओ, पधारो सब जम्मो झन सिनेमा घर में, और अपन आशीर्वाद। सर, एक रिक्वेस्ट है, एक्टिंग ला आप मन के बहुत ज्यादा पसंद करथे, तो एक आप मन के फिल्म के, मतलब ये फिल्म के एक डायलॉग ला मतलब मार दे। हाँ, ये जैसे तो मैं फिल्म बहुत सारा डायलॉग है, एक डायलॉग जो ट्रेलर में रिवील नहीं हुआ, सिर्फ फिल्म में है, मोला बहुत पसंद है, जो एक कॉमेडी सीन है मोर, पहली मैं करथो, पहली देथो मैं आवेदन, फिर करथो मैं निवेदन, और तभो बात नहीं बने तो करथो दे दनादन। एक डायलॉग बहुत अच्छा है फिल्म में। चलो सर, ऑल the best है पिक्चर के लिए। धन्यवाद आप सब।